हेलो गाइस, आज एक तमाम वीडियो लेके मैं तोनी के स्वागतम जरा करें मोर यूट्यूब चैनल अर्जुन आदिवासी आसाम में। तो आज ही हमनी के गांव में एक विख्यात सांस्कृतिक खंदा रखल जा है। तो এইদিকে बहुत धुरिया धुरिया से आए हैं। এই যে हमनी के अतिथि गिरा देखे पाता तोनी এই যে। तो तार पीछे हमनी बहुत धुरिया से हमनी गायिका की मंगाही की रहे गायिका का नाम की है? निशा, निशा बोराइक आरो सुजीत, सुजीत बोराइक ने। तो ठीक है, चलो तोनी के ये वीडियो के एंड तक देखो। ये फंक्शन के वीडियो आज देखा दी सांस्कृतिक संध्या आज तोहर संगे। तो चलो, वीडियो के आरंभ करी। तो মই এখানে এই যে स्टेज में आई, तो स्टेज में এই যে हमनी के सब बजना वाला भाई सब এই যে সব রেডি আছে। ইসকে মই চিনাকি করে দিম বাৰু, চিনাকি করে দিম। সব তার উকের আগে हमने এটা বলে খোঁজতি যে हमनी के गायिकार के आगे और गायिका के स्टेज में आइगले अनुरोध জানা। निशा बोराइक ने, निशा बोराइक আর সুজিত बोराइक। I যাও, আগে দিকে I যাও। तो এই যে हमनी के स्टेज में I गेले सुजीत बोराइक ने, सुजीत बोराइक আর निशा बोराइक। এইকা के সম্বোধনা জানাই খাतिर हमनी के সমিতি সভা के মুখ্য অতিথি তার পিছে এখন সম্বর্ধনা জানাই हमनी के সরি সুজিত बोराइक के नेहा किसान। তো এই যে हमनी के সম্বর্ধনা জানা হয়ে গেলে তার পিছে এদিকে তো চিনাকি কি করবে আর এইকের নাম লাগে ঢেলা, ঢেলা। এই তো স্যাটেলাইট यहाँ है কি, এটা কি বলেন তো? হ্যাঁ, এই স্যাটেলাইট। ইকের নাম হয়ে গেল ঢড়িয়া, ইকের নাম হলে কুমড়া, তার এদিকে हमनी के लाल ढोंगरा। তার পিছে हमनी के है शर्मा, शर्मा, शर्मा मुंडा। हाँ, ठीक है एहन। मोर रकन आरो सेकंड हैंड गायकर जे इस जंगल बस्ती में गाय के लिए चांस देहन जे जंगल बस्ती के মানুষ का धन्यवाद জানাত। जोहार जोहार, मोर नाम ईशा बोराई। हाँ, जंगल बस्ती में गान गाए जे जंगल बस्ती के मानस गिला के धन्यवाद जना। हाँ। जय राम महिमा। Oh yeah. दादा के ससुराल बिछा डले टूटल खटिया खिया डीजे फुटकल कर चतरा चटनी चतरा खिया डले कटै साग बिलात कर जो। डाउनलोड सेंटर गोड्रा। DJ Bhim बाबू चतरा। ये नाम नहीं, ब्रांड है, ब्रांड। जय राम महिमा, दादा के ससुराल बिछा डले टूटल खटिया। जय राम महिमा, दादा के ससुराल बिछा डले टूटल खटिया खिया डले भीम बाबू के नंबर है 62 031 55।